आजी आईची आम्ही मस्त काणी घेऊन आयल्या. तुम्ही पुरा आज्याला बापा मला गेने सकड काण ऐकत त्याची हांव एक बापा म्हणले काची आजी आम्ही जगन्नाथ आली काण ऐकूया. जगन्नाथ रथयात्रा कोण गुंडीच्या मंदिरांतू बसला. सांगताची जगन्नाथाले दर्शन ये गुंडीच्या मंदिर दर्शन 1000 वांट्यानं करुणामय असके. तुम्ही जगन्नाथ देवस्थाना पडेल पशी हे गुंडीच्या मंदिरांत दर्शन केल्यारी 1000 वांट्यानं करून दितके जगन्नाथ. तसं जगन्नाथाला काणी आम्ही आजी ऐकूया. आम्ही कसला काणी ऐकू का म्हणारी रुक्मिणीनं भक्ताल थ्रू काणी ऐकूनची तीन कृष्णा पळेनी ज्याला काणी ऐकूनची कृष्णा कटी तो मग बामून जाऊ म्हणून त्यागेले प्रीत करतके म्हणारी काणी ऐकलं कसल प्रभाव पळयाचे. नेक्स्ट जरासंधू दुर्योधनु शिशुपालू त्यांनी कृष्णा दर्शन करतात ज्याला तांकाची कसलेचे प्रभाव तांगेल मनावेरी कसले प्रभाव जायना म्हणारी भगवंता लिहिले भगवंत कितलं महान म्हणून तांका गोतू ना त्याचे कसले फल मिळणार. तशीची भीष्म तो भगवंत तागेले मरणशय्यार असताना भगवंताला रूप सकल उडगास करून तो नमस्कार करता. आणि आम्ही भागवतांतू देवाले पुरा अवतार अवताराचे भक्ताले सकड काणी ऐकल्यारी आमक कळता कसं म्हणारी भक्तीची शक्ती कितल्या सेवाचे प्रेममय सेवाचे शक्ती कितल्या म्हणाले आमके हे काणी थ्रू कळता. तशी आम्ही जगन्नाथाला आजी काणी ऐकला रे आमका जगन्नाथ कितलो तो करुणामय कितलं भक्त बसला कसल भावग्राही तो जगन्नाथ म्हणाले आमका कळता. सो आजी आम्ही ऐकूया. आम्ही पुरा भागवत पुराण कोंकणी पुरा सकड ऐकल्याचे वात्सल्य रस साक्य रस दास्य रस माधुर्य रस आणि पुरा सकड ऐकल्याचे तेचे जगन्नाथ वात्सल्य रस दाखयता. वात्सल्य रस म्हणारी आम्मनी पूतू ते वात्सल्य रस तो दाखयता. ते ताची काणी फर्स्ट आम्ही ऐकूया. एक महाराष्ट्रात टुरिस्ट येताची जगन्नाथ पुरीत ताची ಒಟ್ಟು एक कराराबाई म्हणाले ती येता. ती जगन्नाथ दर्शन करता भारी जगन्नाथाला वेरी प्रीत येता. जगन्नाथ म्हणे भारी खुश जाता. हंगा जगन्नाथ पुरीन तुची राबता म्हणून थंय राबता. ती डेली जगन्नाथ सकाळ उठल सता खिचडी कोण देवाक नैवेद्य कोचे ते जगन्नाथ की प्रीतीन मिगल पुत्ताक खावका म्हणून सकाळ उठल सकाळी बळे सकाळी आम्ही जन कसं म्हणताचे देवा गोतच आम्ही पुरा सकड काम देतर आम्ही पुरा तान्नी पिऊन खाऊन पुरा जाम देतर मे दनपार ना तर न्हावून मागे देवा दिव लायता मग त्या जायना. ही करारबाई ना सकाळीची तू 4 घंटे 4-4:30 भितरी जगन्नाथ खिचडी कोण नाही वेट कचे मिगल उत्ताक भूक जाता म्हणून स्वतःची जगन्नाथ येऊन ते कराराबाईला येऊन नित्य खिचडी खावच्या येत असेल ते पण कसल म्हणे ही गेल भक्ती तागेल प्रेममय वात्सल्य पळ जगन्नाथाला. तशी डेली अशीची कराराबाईने केदनाय खिचडी कोचे आणि जगन्नाथान येऊन खावचे. तशीची एक दिवस कराराबाई घरकडे एक ब्राह्मण येता. ही कराराबाई नाय ना करना कसले शुद्धता कसले पालन करना हे कसं तू अशी करता देवाक नैवेद्य करची म्हणारी वासर कूट करका तू न्हाव का उरसक क्लीन करका मागीर तू प्रसाद करका अशी करची. हो वय म्हाका होत ना म्हणून सांगता. तशी ती त्या ब्राह्मणान सांगिल म्हणकेची सकाळी वासरेनी पूट करून या करता जगन्नाथ येतो यो आणखी जायनी ही गेल खिचडी आपास ही न्हाव न्हू या करताना आणखी लेट येता पास जगन्नाथ येता आणखी खिचडी जायनी करो मा बग्गी करो मा म्हणून म्हणतके. तशीची खिचडी करताना मस्त लेट जाता. जगन्नाथ येऊन खाता खाऊन तेजो भितर थंय जगन्नाथपुरी देवस्थानांतू देवाक पट म्हळ्यार पडदा काडचे बागील काडचे टाइम देता. भोगोगी जगन्नाथ वता थंय वचून तांणी पळयतना जगन्नाथाला तोंडा पुरा सकट खिचडी लागून असके. हे कसं
आम्ही आता बाई काढला म्हणता जगन्नाथाला तोंडा पुरा खिचडी लागला मग म्हणून तांका भारी आश्चर्य जातके तशीची जगन्नाथ सांगता के मका आजी तांका पुरा जगन्नाथ चरित्र कसं म्हणाली तांनी मेन पुजारी असत पुजारी मुख्य कोण भट्टच पळय ताका स्वप्नात पुरा जगन्नाथानं सांगचे तशीची ही करो मामा करू म्हळे तिगे नाव कर्माबाई म्हणून जाता करो मा म्हळे कर्माबाई खिचडी म्हणून फेमस जाता तशी जगन्नाथ सांगता माक भूक जाता ते ब्राह्मण आले उत्तर ऐकूच्या नाही म्हणून सांग म्हणून मेन पुजारी स्वप्न सांगता जगन्नाथ तशीची तानी वचो सांगताची तू तशी केला जाय ना जगन्नाथा भूक जाता तू सकाळीची तू गेल नावचे करचे पुरा सोडी तू देवाक खिचडी करून नैवेद्य करी म्हणून सांगता तशीची जगन्नाथ केदनाई ती गेल खिचडी खाता तशी ती मानतार जावन ती मरता मेल्यारी जगन्नाथाक भारीची दुःख जाता यो मिगेल आम मिल्ली मिगेल कर्माबाई खिचडी म्हाका मेळना नवे म्हणून ते दिवसो जगन्नाथा कसं नैवेद्य केल्यारी जगन्नाथ घेईना तशी काही कसं एक रिवाजन म्हणारी देवाक आम्ही ते पंत देवाक नैवेद्य करताची ते जगन्नाथान खाल्ला की ना म्हणून कोळच्या जाल्यारी तो मेन पुजार हातां तू आच मन घेतना तांतू ते हातां तू जगन्नाथाला तोंड दिसता ते तोंड दिसल्यारी जगन्नाथानं ते खाल्ला म्हणल्याक स्वीकार केला म्हणल्याक तशी कितली केल्यारी जगन्नाथाला तोंड दिसतना म्हळ्यार जगन्नाथ इतकं दुःखार असं यो मिगेल कर्माबाई मिगेल खिचडी मेली न्हय म्हाका खिचडी ना न्हू म्हणून मस्त दुःखार आसा तांकां सकट भारी आश्चर्य जाता तशी अपास रात्री जगन्नाथ ते रायाक स्वप्न येतके आनी सांगता म्हाका कर्माबाई खिचडी जावका म्हणून तशी आजी जगन्नाथाक सकाळी उठाल सता ताका जागेल सतस खिचडी नैवेद्य आसा तसलं म्हणे मात्र आणि पुत्ताले प्रेम तशी अनेक तसली अनेक एक अवसूल काणी कसं म्हळरी एक लांडी माता म्हणून एकली असता ती लगता यो जगन्नाथाक इतली सकड नैवेद्य करताची 56 भोग म्हळ्यार 56 आयटम्स पंता जगन्नाथाक नैवेद्य करता ताका पट्टा दुखता मग पाप खावन स्वीट्स आणि खावन पट्टा दुखता म्हणून ताका केदनाय ते कोड बेवनावे नीम ताजी चटणी करून तिने ते कसे तांत पुरा जिरे कसे वो पुरा सकड पट्टा दुखना अशी पुरा सकड ह्या करून ताजी चटणी करून एक डब्या घालून घेऊन येवची हांग ते सकड जगन्नाथपुरी पुरा ते सकड सोणाची ते गरुड स्तंभाला राबून ते जगन्नाथाक अर्पण करची तशीची एक दिवस ही हाडताना आणि ते भट्ट्याने पुन्हा राब करायचे खै वत तू खसल आवता म्हणे हांव हे जगन्नाथाक ही चटणी वखदा चटणी हांव ताका नैवेद्य करू कसं ने कोण असते भितेरी म्हणटा तो आपल्या व्हड दोळ्याचे आसा ताका तुमी पूत असते ताका हांव नैवेद्य करू वता म्हणून सांगता अरे तू कोण म्हणून काण तिका पेटोवन सोडताचे कसं जगन्नाथाक स्वीट लायक जेवण लायक रांदा पुरा नैवेद्य ही कसं की कोड बेवाची भक्ताची चटणी करून नैवेद्य करते म्हणून काण पेटे सोडताची ते दिवसू जगन्नाथाक जोर पट्टा दुखतके यो म्हाका लांडी माता आले आजी चटणी ते वखदा चटणी ना अशी जोर पट्टा दुखतके म्हणून जगन्नाथ कसले खायना ते दिवसू कसले पुजारी तांणी आचमन पण पळयल्यारी जगन्नाथ कसले खायना अपास पुजारी रात्री थंय न्हिदत के ताका स्वप्न येत के म्हाका तिगे लांडी मात आले ती वखदाची कोड बेवाची चटणी जावका म्हणून सांगतके तशी मागीर हांनी सोडताची ती लांडी माताक तिगेले चटणी ऑफर देवाक नैवेद्य करू का तशी आजी जगन्नाथाक ती तसल कोड बेवा चटणी नैवेद्य करताची ये असली एक कहाणी आम्ही चैतन्य महाप्रभूले लीला तू ऐकूयेत राघव भक्त राघव म्हणून ताणे राघव का थैली म्हणून सांगता ती
तांतू वर्ष पूर्ती जग खाऊची तसल चैतन्य आपण खाऊची तसल खाणं तागेल बहिणी दमयंती कतके स्वतःची राधा राणीची तांगेल तिगेल निर्देशनावरी तांगे तिथले 1 वर्षाक जाऊच तिथले तांतू हे कोडवेवा चटणी आणि चैतन्य महाप्रभू पट्टा दुःखना अशी तसल कसल पुरा वकद आणि गाणो वाव जिरे असं कडकानो कसकल व्यंजन तसल केला म्हणाले चैतन्य चरितामृत समित आम्ही कळत आमकां तांतू आणि नेक्स्ट अनेक स्टोरी कसं म्हळ्यार इंद्रद्युम्न रायाल तुम्ही काणे ऐकल्यांची इंद्रद्युम्न रायाक जगन्नाथ म्हणते तू 3 वर निमगी म्हणून 3 वर निमगी म्हणताना इंद्रद्युम्न राय सांगते म्हाका चेडू नाकाची म्हण सांगते चेडू नाका म्हाका आणि कसं लागतो तुका चेडू नाका म्हळ्यार फाल्यां म्हाका तरी पूत तोर जाल्यार ह्या देवस्थान मी गेले आमगेल कुटुंबाचे अशें म्हणून तो अधिकार दाखोवचे वता तशें मी म्हाका चेडू नाका म्हण सांगते तेन्ना रायाल भायला ती गुंडीच्या माता सांगते अयो आमी मेल्ल्यार फाल्यां आमकां कोण आमकां श्राद्ध न्ही करता कोण आमगेले वैकुंठ संप्रादन हे सकट कोण आमकां तर्पण न्ही कोण करता म्हण सांगते तेन्ना जगन्नाथ सांगता हांवची तुमकां पूत हांवच तुमकां श्राद्ध करता म्हणून आज के जगन्नाथ ते इंद्रद्युम्न राया श्राद्ध आज के करता मागीर अनेक वर कसं निमगिता म्हळ्यार इंद्रद्युम्न राय सांगता फाल्यां हे तुगेल हात केन्नाय सुकता नत तू अशी जेवण अशी हात दुबिता ते दुबितरी तुका नेक्स्ट भोग मेळटा आसता नेक्स्ट नैवेद्य मेळटा आसता म्हण तशी आज खंय चलना असल नैवेद्य 56 भोग स पंथ ते जगन्नाथपुरी तू नैवेद्य जाता तसले ते जगन्नाथ स्वतः पूत जावन इंद्रद्युम्न रायाक श्राद्ध करत म्हळ्यार ताजो भाग्य कसं जावका तसल जगन्नाथाल प्रीती इंद्रद्युम्न रायाक तागे स्वतः आनमशी तशी तो काण घेता आसा नेक्स्ट अनेक स्टोरी कसं म्हळ्यार ते जगन्नाथ देवस्थानांत रात्री जगन्नाथाले किरीटा दखून एक मोती जो एक मणी जो कसं जो पूर्ण असत ते पडल्यार वचून राया दिवचे तशीच एक दिवस कसं की एक मणी की कसं की पूर्ण पडता ते वचून राया वचून दिताचे तेन्ना ते रायालांनी पुरा प्रितीज खेळ मसले पगडे खेळचे पगडे तुमको तसं पांडवान आणि कौरवान ते पगडे आटान तुची द्रौपदीक सोलवलेले तसले पगडे खेळ खेळताना रायाला उजू हात ते पगडे अशी उडोच्यान तू बिझी असता तो दाव हातान घेतके ते जगन्नाथाल प्रसाद कसं मोतकी मणिकी कसं की मेळलेले तशी दवरता मागीर ते पगडे खेळले तरी ताका मस्त फील जातके अयो हांव देवान म्हाका महाप्रसाद पेटयला हांव दाव हातान धरली न्हय हे कशी हांव दाव हातान धरले म्हणून मस्त बेजार जातके हांव कितले चूक केली देवाल प्रसाद हांव पगडे हे खेळची निमित्त हांव तांतू तन्मय जावन हांव देवाल प्रसाद हांव निग्लेक्ट केले न्हय म्हणून मस्त बेजार जातके खाय नाके जेव नाके मस्त बेजार आसके सकट मिनिस्टर सकट निमित्ताची कसं लाग तू अशी बेजार जाला म्हणून त्यांनी सांगता की हांव रात्री न्हिदताना म्हाका एक दाव कंडे दुखून एक दाव हात येता आसता म्हूण सांगता अयो हे कसं की भूत प्रेत कसं जाला की म्हणून पुरा तांत्रिक तांकां सकट मंत्र हे सकट करतला सकट कोण ते मिनिस्टर पुढे आपण कसं की सकट पापुडताचे कसं की करताचे मागीर आपास एक निमगिता ते दाव हात येवचे राबलुवे एक हात येवच्यो अयो ना बा राब्बईनी हात येवचे राब्बईनी म्हणून सांगतके तेन्ना मंत्र सांगते चल एक काम करूया तू न्हिदच कुडा हांव न्हिदता तू अनेक कुडा न्हिद्या म्हणून सांगतके तशीची मंत्री न्हिदता ते रायाल मानशार न्हिदताना कसं जाता कंडी दुखून एक दाव हात एक हात येतके तेन्ना मंत्री कुडले तागेल खडग काणू ते हात कटकोवन सोडता मागीर हेतू सकाळी मंत्री सांगते पळय हांव तो हात कटकोवन सोडलो म्हूण म्हणते भायर बद पळयलें कसं न्हय रायालोच हात तो
रायाक हे हांव दाव हातान हांव ते महाप्रसाद जगन्नाथ घेतिल्लो न्हय सो तेका ती ताका तो हात कटकोर का म्हण आशिल्लो ताका स्वता कटकोर जायनाशिल्लें ताका ते मंत्री कडेन अशी काणी करून ताणें कटकोन घेता तो हात कसो करताची ते जगन्नाथ वल्लभ गार्डन म्हणून आसा थंय पुरताचे मागीर रायू कसं म्हळ्यार अंगविच्छेद म्हळ्यार एक अंग समना जाल्यार ते देवालय कसले सेव करूंक जायना तशी तो राय कसं करता ते जगन्नाथ वल्लभ गार्डन पूल काडचे देवाक असं काम करता तशीच एक दिवस राय ते जगन्नाथ वल्लभ गार्डन जगन्नाथाले पूजेक पूल आनी काडतना ते खंय ते हात पुरला पळय ते एक झाड येवन आसता ते झाडा पाल म्हळ्यार भारी फंगोळके ताका फुरंगोळ हे कसं झाड म्हळ्यार दयानक म्हणून ते पाल्ल्या नाव के ह्या जगन्नाथाक आमी ऑफर करूया जगन्नाथा दिवया हे हाका कोणे ते आपूड सोडाक म्हणून ते गार्डन ते तोटाचे मालीक सांगतके जायत म्हणतके तेदू सपास रायू ते फूल काडूक आयिल्ले तेन्ना ते झाडा पाल्लो ना के अरे हे कशी हे खंय गेले म्हणून भारी बेजार जाती हांव जगन्नाथाक दिवका म्हणलें की म्हणून हें कसं जालें म्हणून मागीर रायाक स्वप्ना येता की जगन्नाथ म्हाका ते भारी खुश जालो तो पाल्लो परवळू तो भारी म्हाका लायक जाल्या म्हणून सांगता ते तशी त्या पाल्ल्यान आज के जगन्नाथाक अलंकार करता त्या पाल्या नाव दयानक म्हणून तशी आज के ते पाल चोरचे तसले एक उत्सव ते आज के जगन्नाथ वल्लभ गार्डन वचून आज के तसले एक उत्सव चलता आसा आणि एक सानी काणी सांगता रघुदास म्हणून एकलो ब्राह्मण एकलो असता भक्त तो राम भक्त असता जाल्यार ताका एक जगन्नाथाले देवस्थाना गेल्यार बदची सीताराम लक्ष्मणाले दर्शन घेता ताका भारी खुश जाता यो हो जगन्नाथूची राम हानीची बलदेवची लक्ष्मण अशी म्हणून तो लेखून नित्य जगन्नाथाल दर्शन करचे जगन्नाथाल भक्ती करता तशी एक दिवस वायू नाव आहे केळी वायू ताजे ना चंदमाळ करता ते माळ घेऊन वता तेन्ना हे ते देवस्थाना भट्ट हे पण हे कसं नाही तुवें वायान माळ केले कांयचें ना म्हणून तांणी तिरस्कार करताचे तेन्ना हो ही माळ घेवन मस्त दुःख जाता यो मिगेल माळ कितले श्रद्धेन कितले प्रितीन जगन्नाथा घालका म्हणून हा माळ केली ती घेन म्हणून तागेल गुडसलान तो ते घेवन रडता बसता हांगा जगन्नाथाक रात्री पुरा आंगल चेंज करून इत्र म्हळ्यार सेंटनी सकड घालून ताका अपास अलंकार करताना कसं केल्यार आंगले निसरते माळा कसले घालू जायना एक तो मुख्य भट्टू लेखत के आज कसं अशी जाता असं जगन्नाथ कसं आम्ही चूक केली म्हणून तो थंय न्हिदत के ते न्हिदून जगन्नाथ स्वप्ना येत के मिगेल भक्तू रघुदासू ताणे प्रितीन म्हाका माळ घेऊन तुम्ही ताजे तिरस्कार केले तो म्हणून सांगते तशीच रात्री त्यांनी ते वचून पळयला तो रघुदास रडताची खाय नाशी जेवनाशी ते यो मिगेल माळ देवान तिरस्कार केलं म्हणून रडता बैसून आशिल के ते पळोवन त्यांनी ती माळ घेऊन ते हाका जगन्नाथा घालताच के त्यातनं कळता तो रघुदास म्हणून कितलं भक्तू कितलं प्रीत करता जगन्नाथाका म्हणाले तशी कळता तशी तो रघुदास कसं जेता ताका एक भयंकर एक नमुने काय नाही जेतके काय नाही जेल्यार ताका उठाचे जायना तशी निदल कडेन हाकचे मुतूचे सकड करतके तेन्ना तशीच एक पण ते बो चुकून तो थंय पडता शिकते तेन्ना जगन्नाथ एक बालकाल रूप घेऊन येवन तागेल गू मूत सकड क्लीन करून ते सेंटनी घालून सकड क्लीन करता तेन्ना हाका एक चर जाल्यार यो स्वतः देवता कळता ते जगन्नाथूची एक बालका रूप येऊन म्हाका करता यो स्वामी तू कसला हे सकड काम करता असं तू गेले एक इच्छेर मी गेली हे रोग गुण करेत आशिल्लो तुवें हे कसला गलीज काम करता असं स्वामी त्यो म्हणून जगन्नाथाले ते बालकाल पायार कोण रडतके ना म्हाका तुम कशी
भक्ताक देवाला सेव करची प्रीत की तशी म्हाकाय भक्ताला सेव करची म्हाका तितले प्रीती म्हणून सांगता की हा तू वय तुका एक निमिष भितर तुगेले हे काय नाही जाव माय कोरेत आशिल्ले जाल्यार हे तुगेले प्रारब्ध आशिल्ले पळय ते तू भोगचीशील भोगून पूर्ती भोगून नेक्स्ट जन्मात तू मिगेल लोक येत तू त्या खातीर हांव ते तुगेले हे काय नाही जे तुगेले हे रोग हांव गुण करी म्हणून सांगता तसल भक्त वसलू तो जगन्नाथ एक भक्त आले गुमू समेत क्लीन करू येता तशीची आणि कसं म्हण काणी हे रघुदास आले एक पंधा जगन्नाथ सांगते रघुदासाक आम्ही वचून कोणच खांप्या म्हण अयो कसला स्वामी कसलं की कोणच खांपचे तू तुझ्या हांव कोणच घेऊन येत नव्हे म्हणून ना खांपून खाल्ला रे भारी टेस्ट तुकत ना यशोदा माया कस म्हाका लोणी दित असेल जाल्यार म्हाका खांपून खाल्ला रे म्हाका लोणी भारी प्रीत जात असेल तशीच आम्ही आजी रायाले तोटा वचून कोण असो खांप्या म्हणून सांगते जायत म्हणून सांगते म्हणे हे रघुदास आणि जगन्नाथाला एक सखा म्हणाले प्रीत आशिल्ले एक मित्र म्हणाले एक प्रीत आशिल्ले तशी वताके वचून मद्रात वचून रुखार चढतके रघुदास रुखार सांगता ते पळून लाय कोण अशें शिलो काडतके आनी सांग जगन्नाथा तू सकल आस न्हय हांव उडयता हांव कान उडयता म्हूण सांगतके जायत हांव आस म्हूण सांगते अशें वेळ ठापणी उडयता जगन्नाथ ना ते पण ढाब बनी भेटून होता त्यांनी हे शब्दाक ते तोटाची माल येऊन निमगिताची अरे हे कसून झाले कसून शब्द कसून जावन पळयला रे कोण असं हे कोण उडेल पण असो कशी हे पडलं म्हणून कळना मागीर सुतमुत पळयलं कोणी दिसना वयर पळयला रे रघुदास बैसून असं ताका आश्चर्य जाता असल भक्त कोण असो खामची कथे राहिला म्हण कसं नाही म्हणून राया वचून सांगते अशें रघुदास कोणच खामचे आयला म्हणून रायाक भारी आश्चर्य जाता असल भक्त असल काम करतले म्हणून तागेले मिनिस्टर मंत्री सकळ घेऊन येवन आयला रे तो रघुदास तरी रुखार बैसून असके कसं लाका म्हणता अशें जगन्नाथान सांगल्या आम्ही कोणच खांप्या म्हणून कोणच खांप्या म्हणून हांव आयलो हांव उडयता जगन्नाथ ना म्हणता रायाक भारी खुश जाता ह्यो कसल एक भगवंता लिहिला एक भक्ताल वटू एक कसल मित्र प्रेम कसले म्हणून ताका भारी खुश जाता तशीच अनेक रघुदासाला एक काणी सांगून ते करता रघुदास एक पंध जगन्नाथ रथयात्रा सूर जाता रथयात्रा सूर जाल्यार तेन्ना रथ हल्लय ना के ब्रिटिशर्स जमाना तेन्ना ब्रिटिशर्स हस्ती आणि सकट हाणू रथ तांडू पळयला कस केल्यार रथ हल्लय ना तेन्ना रघुदास कसं करके वचून रथार चोवन जगन्नाथाला कान्ना कसं की सांगतके ते कान्ना सांगले सता रथ तांडली सता रथ स्टार्ट जातके तसल म्हणे रघुदासाला जगन्नाथाला प्रीती त्यांनी एक फ्रेंड्स एक सखा म्हणे म्हणून ते प्रीत आशिल्ले तसल भक्त वसलो तेन्ना ब्रिटिश सांगता की तू तुगेल देव पूर्ण तुवय पूर्णाची म्हणून सांगता की हाका रघुदासाक तांणी तितले हाजेन होगळसिता के तुम भक्ताले कीर्ती जगन्नाथाल कीर्ती ताका कितली होगळसिल्यारी पावना म्हणून तांणी ब्रिटिश समित रघुदासाक होगळसिता के तसल म्हणे रघुदास भक्तू आणि जगन्नाथ भक्ताले सेव घेतलो म्हणून माताजी आणि टाइम असा जाल्ली न्हय हरे कृष्णा माताजी तुम्ही कंटिन्यू करेत माताजी 5 मिनिट आणि एक लास्ट स्टोरी सांगता आमगेले भारतातूं डच पोर्चुगीज फ्रेंच ब्रिटिशर्स पुरा ट्रेडिंग सेंटर कोण आमगेले भारताचे हे स्पाइसेस म्हळ्यार मिरे लवंग दालचिनी असलाक अट्रॅक्ट जावन तांणी व्यापार करूक भारताक आयिल्ले म्हणून तशीच एक म्हणटा फ्रेंच नाविक तागेले नाव बेटो म्हणून बेटो तो तागेले शिप घेवन येता आसता पांडिचेरी वचाक पांडिचेरी वतना कसं जरी बदल जालेली काणी 1476 तेन्ना
तो येता असताना कसं जाता म्हळ्यार शिप येता असताना समुद्रांतू ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ತಿಮಿಂಗಿಲ್ दिसते ಒಡೊಡ್ಡ ते तिमिंगल एक घास भितर सगळे शिप गिलच्या परत तितून होड तिमिंगल त्या पळून भिताचे यो आता कसं कशी ಹೊಡೊಡ್ಡ तिमिंगल ಎದ್ರ दिसताचे अनेक ಸೈಡನ್ पळयल्यार ಒಳ್ಳೆ तुफान येत काय ಒಳ್ಳೆ तुफान पळयतना अशान तुफान अशान तिमिंगल सक्कड बोटार आशिल्ली जन आशिल्ली ताणे भिवन रडताच के पूरा बायल में सकते यो हाँ मेलर वाटे निकल चरडा पुणे वांचे म्हणून ते कॅप्टन पुरा सांगता की कसं करचे म्हणून कळना तसं हा वच्या लाईफ सेव्हिंग बोट असतं सांगसान बोटार वचून तीरा वच्या म्हळ्यार सीशोर वच्या म्हळ्यार आणि मध्ये असं समुद्रामध्ये तो तेव्हा साधना यो आता कसं करचे म्हणून तसल परिस्थिती रे तो बेटो कसं करचे म्हणून कळना मस्त कंगाल जाता कसं करचे आता म्हणून तसे कसं करचे म्हणून कळलं असताना एक शिपांत एक मनुष्य असते तो एक हरदाक एक पिक्चर दावून कसं की प्रार्थना करतास के कसं की मंत्र सांगून कसं की प्रार्थना करतास के ज्याला शांत चित्त असत कसलीची या कळवळ ना कसले भय ना कसले ना तशी तो तागेला निमित्त तू कसं करता असं आपल्या हा प्रार्थना करता असं म्हणून सांगतात कसं ते पिक्चर दाखय म्हणायला सांगतो एक काळ तोंडाचे एक गोर तोंडाचे आणि एकली हळदू तोंडाची ते एक जण पिक्चर असते आणि कोण म्हणून सांगता जगन्नाथ व बलदेव आणि सुभद्रा आणि कोण म्हळे हांगाची पुरी तर तागेल देवस्थान असा हा ताका प्रार्थना करता असं म्हणून तसं जाल्यार आम्ही प्रार्थना केल्यार आमची संकटा देखून पार करतले हो म्हळ्यार आम्ही प्रार्थना करचे ते तो पार करचे तागेल हाताचो ते हांव सांगू जायना म्हणून सांगते तसे आम्ही सक्कड मेळून प्रार्थना करूया ते जगन्नाथाक म्हणून तशी प्रार्थना करता ते सक्कड मेळून प्रार्थना करता थोडे वेळ भितर वयर येवन पळयल्यार कसं नाही ते तिमिंगल दिसता के अशान हे तुफान थंड जावन गेला तेन्ना हाका ते बेश्टो हाका दिसता के कसं म्हणे जगन्नाथ कसं म्हणे काळ निघता गेले कसं म्हणेचे म्हणून तशी तो पांडिचेरी वच बदलाक पुरी वचून ताणे पांडिचेरी तो चर्चाक दिवचे व्हडली घांट दवरून घेतील के तीच घांट जगन्नाथ देवस्थानात तो समर्पण करता आज ती जगन्नाथ देवस्थानात ते कॅप्टन बेस्टोवान दिलेलं घांट फ्रेंच म्हणून म्हणाले आज ती घांट असके तसं म्हणे जगन्नाथाले कोण प्रार्थना करता कोण तांक सोण घालना म्हणाले जगन्नाथ तसल भक्त वत्सल म्हणून आम्ही हे काणीन आम्ही अर्थ कोण घेवेत हांवें सांगचे कसं म्हळे हे सकट पळयतना आमगेल भक्ती शक्ती कसले सेवा शक्ती कसले म्हणाले आमकां हे काणीन आमकां कळटा आमकां हे नवेनी आमचे गेल्यांक हे नवेनी हांव कारकणांत ओन्ली 18 वर्स मात आशिल्ली 74 तनक मात तेन्ना काल आम्ही पळयतना देवाल रथोत्सव जेवो देवान वना वची जेवो तेन्ना एक सेव करची ते पालकी होंवतले ते मंटप होंवतले पाययारी उद्दा घालचे म्हळ्यार तांकां उन रोडार वतना तांकां पाय तापता म्हणून उद्दा घालचे तेन्ना बांय दुखून तांडून उद्दा घालता आशिल्ले ते आमी पुरो उद्दा हाड दिवचे आमगे ल्हान ल्हान उद्दा घालचे मागीर वना देखून येतना जनाक तांकां शरबत लिंबिया शरबत पानक हे पुरो सिपचे दिवचे म्हळ्यार वैष्णवा सेवा देवाल खुश करूंक सेवा हे देवा आमी ही सेव केली देवाक खुश जाता म्हळ्यार ती तशी करता आशिल्ली जाल्यार आमकां तेन्ना गोतना हे कसला करता कसले म्हळ्यार आतां आमकां कळ्ळा इस्कॉन आयिल्ले निमित्त हे सेवा मनोभाव कितले इम्पॉर्टंट कितले वैष्णव सेवा दासानु दास म्हणून आमकां चैतन्य महाप्रभू आमकां सांगताची म्हणटना आमी ते कोण देवा सेव करता की तागेल सेवा आमी केल्यार आमकां भक्ती मेळटा म्हळ्यार तशी आमी ह्या जगन्नाथा लागीं आमी मागया आमकां ते हरिनाम कुची सेवा भागवत पुराण ऐकूची सेवा भागवत पुराण दुसऱ्या सांगची सेवा हे पुरा आमकां सेव करची देव आमकां बुद्धी दिवो आणि पुरा ज्या तितले चड जनाक हे सेव मेळो म्हणून हांव देवा लागीं प्रार्थना करता. हरे कृष्ण.